हाई लेवल मीटिंग म फिलहाल लॉकडाउन बर नइ बनिस सहमति। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कहिस, लॉकडाउन ऊपर डिसीजन लिही जिला प्रशासन। रायपुर म कोरोना संक्रमण के फैलाव ल कम करे बर राज्य सरकार अउ जिला प्रशासन लिहिस बड़का फैसला। अब बिहनिया 6 ले संझा 6 बजे तक खुल्ला रही दुकान। नाइट कर्फ्यू म होही अउ ज्यादा सख्ती। कोरोना के बाढ़त संक्रमण ल देखत पुलिस प्रशासन घलो करिस अपन तियारी शुरू। दुर्ग म लॉकडाउन के आदेश के बाद पुलिस प्रशासन करत हे जिला म प्रवेश के सब्बो रस्ता म नाकाबंदी करे के तियारी। कहां अउ कोन मेर करे जाही नाकाबंदी, एकर चलत हे प्लानिंग। भोरमदेव मंदिर के गर्भगृह श्रद्धालु मन बर होइस बंद। ए बछर भी नइ होवय भोरमदेव महोत्सव। कोरोना के बाढ़त संक्रमण के चलते बंद करे के लिए गए फैसला। जगदलपुर के रमैया वार्ड म कोरोना विस्फोट, 72 नवा मरीज मन के पुष्टि के बाद पूरा वार्ड कंटेनमेंट जोन घोषित। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह सीएम भूपेश बघेल ऊपर करिस वार, कहिस छत्तीसगढ़ के लोगन रोवत हे अस्पताल मन म बेड अउ दवाई बर, आप नाचत ह असम म। कोरोना काल होए के बाद भी धमतरी म बछर 2020-21 म जम के जमीन के होइस खरीदी बिक्री। जिला म होइस लगभग 9500 रजिस्ट्री, लगभग 35 करोड़ के खजाना जमा होइस सरकारी राजस्व म। छत्तीसगढ़ ह सक्रिय टीकाकरण साइट्स के संख्या के लिहाज ले देश भर म चौथा स्थान करिस हासिल। इहां टीकाकरण बर चिन्हांकित 86 प्रतिशत शासकीय स्वास्थ्य केंद्र अउ शासन द्वारा निर्धारित कई जगह म करे जा चुके टीकाकरण शुरू।